सारे सूख गए। आए अंजलि। आग नी बाल ले रही चूल्हे में इतने? आए पेड्यां पाणी मारया सै, कर आई। ठंडी सी, मतलब छोटा मोटा काम देखेगी जिसमें बोझ ना लागे तने। तू क्यों गरम होया करे सारी हाण? तन्ने बेरा खेत में कितना काम करके आई और फिर आंदे घेर में भी गई। ओहो, तो फिर के बात होगी? मैं भी तो घर का सारा करूँ ए हूँ। सारा दिन एसी में लोटी रह, बाहर लिकड़ के देख, 5 मिनट भी ना खड़ा हो जावै तेरे पे। बेबे, तू काम तै गरम कोनी हो रही, गर्मी इतनी पड़ै है, खोट तेरा भी कोनी। गर्मी की बात कोनी, सुबह 9 बजे लिकड़ के गई थी, 4 बज गए। हाँ मेरी लाडो, तो दोपहरी में काम ना करया तन्ने? मेरे तै मीठे बोल बोल ले मन्ना, तेरा तो काम ही होया है, काम कर कर राजी नहीं। इब रोटी सब्जी मैं ही बनाऊंगी। ले, मैं बना दूंगी, ना गरम होवै। बस थोड़ी देर तो बोल लिया कर। बेरा है, सुबह चार परांठे तार देगी, उसमें सारे राजी होए रहे। सांझ ने देखा कर सबकी रोटी सब्जी बनाए, दिन में तो कोई खाता ना। ना, दिन में तो भूखे मरे सैं। तू भी बोली बोली बात करे जा। ड्यूटी पे चले जाए, कौन खाण बैठा है? माँ अर बाबू। ओहो, कौन सी चाबी भर दिया तेरा, तो चुप होण का नाम ना ले रही तू। क्यों चुप हूँ मैं? जब मैं करूँ तो कहूंगी ना, सारा दिन लागी रहूंगी, ना चाल कर तड़के उठ के। के फायदा होया जब कह के अर गिणवा दिया तन्ने, उसते करणा ना कहंदे। असल में तो गेला क्यूकर चालेगी, बैठ के तेरे पे उठा नहीं जावे, चाला तेरे पे नहीं जावे, बैठी बैठी पे किमे बात करवा लो। तन्ने बेरा है, दवाई चाल रही सै, फिर भी बेरा नहीं क्या सिर होई रहे मेरे तो तू। अरे मैं तो तन्ने इसा कुछ कहती भी कोन्या। मेरी तो तबीयत खराब होती है नी, और मन्ने क्यों ना कहती, मन्ने कहवैं सारे, तन्ने तो कोई कहता ना, जो दो बात सुननी पड़ जाएगी। ले, कहण नै, तू है ना, यो बहम काढ़ दे, अक तेरे मेरे में फर्क करे हैं, दोनों नै बराबर मानै सै, फिर तेरे बेरा ना कौन सा बेईमाना हो रहा सै? बेईमाना ना हो रहा, करके देख, जब बेरा लागेगा, क्यों बोलूं मैं इतनी? इब करण तो लाग रही, और के छान पटकवाओगी तू? अर नू बता, माँ के और बाबू के लत्ते पड़े थे, धो दिए तन्ने? कोन्या धोए हैं। हद है कती, कि मैं के के करूं? तू सांस लेकर सीळा पाणी पी, ठंडी हो जाओगी। पाणी तो मैं पी लूंगी। माँ नै नू कही थी, तड़के उन्नै गाम जाणा है और सूट प्रेस करके धर दिए। इब मैं रोटी टुक्का करूं, सूट धोऊं उसका? कोई नहीं, मैं धो दूंगी, पाणी पी ले, सीळी हो जाएगी। हाँ, 1 घंटे पाछे फिर कह दिए, दवाई लेकर सोगी थी, धो देगी तू तो। कान पकड़ूं? पकड़ रखे हैं, मन्ने तो इतना टाइम ना तेरे गेला माथा मारण का। इब मैं पहले कपड़े धो लूं, फिर रोटी बनाऊंगी, सब्जी काट दे बैठी बैठी। ठीक सै काटूं, एक बै पेड्यां में पाणी मार दूं। कर ले तन्ने जो करना है। पाणी भी ना पिया, देखे सीळा है, मैं पी लूंगी, गर्मी में हूँ गर्म हो ही रहा है। सै तो सही। अरे ओ। हाँ ताऊ, राम राम। हाँ, या उम्र तेरी ये बेर खाण की सै के? ये डाली से पिट रहा तू, के करा है? बेर कोन खांदा। और? या घिया दे दिखा, सही पाकी, फिर सूखी है। इसका बीज बना लेंगे आप ही। बीज तो इसका मसा है, बनावा के? तो काटना पड़ेगा, न्यू का है ना, बीज बन जाएगा। बस। के बस? लिकड़ गया। और के तो? और के करेगा इसका? बीज बोवांगे अपने खेत में। बोआ भी कोनी। आधा तो तने ये उरे बो दिया। इन्हें किते साफ सी जगह पर फोड़े तो ये सारा लिकड़ गया भाई, हंडी दा खुरचदा इन्ने। तो सारे उल्टे काम करने, एक भी सुलटा कोनी करता तू। तो ताऊ, हाँ। इब चुगूंगा यो बीज, तैं हिचकी इतनी मार दी इससे पहले, न्यू कोन करदा, न्यू कोन करदा। जे किमे करो तो तम करण कोन देवो हो। उड़े बाण ले खड़े हो जाओ, जो इब इसका तेल काढ़ लिया कती। मैं बताऊं, मैं तन्ने अच्छी शिक्षा दूं हूं, तन्ने बुरी लागे है। मैं जो कहना चाहूं, मेरी बात को समझ। तू न्यू बता, तू रामफल का भेज्या। तू सतबीर के डोके लेने गया था भाई, तेरे ती न्यू कही थी उड़ा रामफल का तमाकू बढ़िया मिला, वो ले आइए तू। सतबीर का बैठा पाया। तू उड़ा ताश तुश खेलना थे यार, दोस्त ताश खेलना आ गया, मैं शाम में ले चल रहा। अच्छा, वो तमाकू खातर माणस बाट देखेगा, बैठेगा, बैठे बैठे। तो एक दिन होक्का नहीं पियोगे तो क्या हो गया है? वो भी होक्का तो कैंसर हो जाए है। तो एक दिन उड़ा नहीं जाए तो क्या हो जाए? सुथरा बोल लिया कर, माणस ने यो है बोल तो घोड़ा बैठा दे, यो है गधा बैठा दे। तो फिर क्या हो गया? उड़ा मेरे ताशा में खेल देने रोला हो गया था, तो मैं तो किमे कही कोनी, अगला मेरे माँ की गाल देके बोल लिया, फोड़ गया मुंह में तो अगला का। बस। अरे इनका कोई डांटेगा ना। हाँ। बस हाथ पास भी मैं तोड़ करूँ उसका। हाँ, हाथ पास अगला सुनता बैठा रहेगा, वो तेरे कौन तोड़ेगा? सबने फूंक मार के सार सबकी मुंह उड़ा दिया ऐसा, क्यों? मैंने ऐसे काम करने हो, तने बेरा से। सुथरे काम करे। अरे बेटा, तेरा ब्याह भी हो जाए तो ढंग से बतलाओगा, ये तेरी भाभी भूभी और आरी निकला राजी राजी बोले, इनका आगा आगा काम करे, भाभी के मंगाओगी, के लेना है, ताई चाची री, किसी को राजी नहीं बोला तो यार ढूंढ बसेगा। भाभी शकल की तो और की परी है कते। हाँ। हैं? और जुबान तक कागली है, कागली। कितने भैड़ी बोलना है कोई आदमी। वो स्याणे माणस कहा रे, बोला गरज में तो गधा नै बाप बणा ले। तो उनने भी बाप को के मेरा जाके भाभी लागे हवे। हाँ, तो भाभी सै तो फिर के आंट लागे ढूंढ मसाणा तन्ने। मैं रहण देता हूँ, तेरी इसी बात सै। हाँ, ठीक सै, इसी बात सै। फ्री का ज्ञान लेणा हो ना, तो तेरे धोरै बैठ जाओ। अच्छा, मैं फ्री का ज्ञान दूँ हूँ? और तेरा तो फ्री का भी कोनी लिया जांदा। और तो पीसे में क्या आग लेगा तू? और तो फ्री की चीज तो भी नहीं लेनी चाहिए इंसान वो भी नहीं लेनी चाहिए। और पीसे ले रहे हैं। तन्ने बीज चाहिए तो ले जा दो चार बीघा के, उड़े प्लाट में लगा दे। म्हारे वो बालक आप बोए देंगे, मन्ने छोड़ रह गया धंधा। ये सारे हाथ धोले कर लिए सुगला तू। तू ये खेल खेले जागा, भुंडा लागे है। तो किस तरह के करूं इनका, बता देता हूँ, मन्ने बेरा भी कोनी क्यूकर के साफ करने पड़ेंगे। इन्हें पहले तो तू धोइए, इन्हें साफ करिए और फिर इन्हें राख में छोड़ दिए कुछ देर। अच्छा। अब पानी गेर दिए और फिर बुआंगे ये। अच्छा, ये सीधे। मैं तो सोचू था इकट्ठे जा गेर दूं, खड़ा ना, ना, खड़ा खोद के थोड़ी। सुन मेरी बात। हाँ। पहले तो ये साफ कर लिए। अच्छा। और फिर राख में गेर दिए। हाँ। और ऊपर पे पानी छिड़क दिए इनका। अच्छा। पानी छिड़क फिर के 4-5 दिन में लग जाऊंगे नहीं ये? हाँ, 4-5 दिन में। सोचू था, फिर मंडी में रेहड़ी लगा लेंगे। वो तेरा भला हो जाए, तेरा बिजनेसमैन तू। तो इसे बीज तै न्यू समझ ले, तू आड़ा पूरी मंडी बनाओगा। तो या माले एक बीघा थी, हाँ। सिर्फ एक बीघा थी। हाँ। सै तो पड़ोसी की। हाँ। तन्ने बेरा सै, थोड़ा प्लाट सै यो। हाँ, और मार तो गया, रोज तोड़ के ले जाया। नत्थू का यो? और के तो। नत्थू का, अच्छा, धर्म ने बेच दिया गयो। बेरा कोनी तन्ने इस बात का? मेरे को ध्यान, एक दिन वो कह तो था, बेचूंगा, बेचूंगा, मन्ने के बेरा खोड़ पर मैं वो बेच गया हो। तो मैं तो थारा का जिक्र करया था, मखा ताऊ ले ले प्लाट, सस्ता है, भाव में दे है। उनने शहर में कोठी बना ली, तू मान्या कोनी मेरी बात। इसमें भरत करना पड़ेगा, 5 फुट तो भरत होगा, इतने रुपये उसने दो, इतने भरत पै लाओ। तो फिर क्या हो गया, जमीन के भाव बढ़े हैं, या देख मैं समझ वाली बात करी है। हाँ, भाव तो बढ़े हैं, हाँ। फिर न्यू बता, भाव बढ़ण में आया के, इब तो रुपये घर तो लागे हैं, अर इस जमीन के भाव किमे कोनी हो, देख लिया की करे जामनी और किमे कोनी। देखिए तो सोड़ लागी बेरा ना के सौदा, मैं तो कोई काम कर लो, साला मन की कोनी देवे। उल्टे काम होने, क्यों है? के बेरा, बेरा कोनी। औरत है, दे या बुद्धि हो, इसका काम लिया कर। जद ये उल्टे काम कोनी हो, हाथ फुड़वा लिया, के काढ़या? अरे किसने मान के थे तेरे ताई? आड़ा मन्ने न्यू कही, आड़ा दिमाग क्या करता हो? क्या खातर? प्यार तै समझाना, समझा दिया कर, देखा, हाथा पाई बणाया कर। मैं बताऊं? मैं बताऊं? और लागेंगे? हाँ, इब तो आप वो कहो था, मीठे बोल, फलाने बोल, धकड़े बोल, इसमें हाथा पाई वाली बात कितना आगी, बताइए। हाँ, तो लाडला कोई नहीं है क्या? थप्पड़ तो खा ही लिया। ना, ना, इसा लाड की जरूरत मन्ने ना है। तेरा लाड तेरे धोरै रख ले वैसे। और तेरा बाबू को करूँ लाड जाएगा ना? कर ले। हाँ, कर ले। आपे बता देगा, पौवा मारी पाओगा ना। पौवा? और के? दिन में पीण लग गया वो। और के तो? उतना जुल्म हो जाए, मैं तो सांझ सांझ ने पीवा है, मन्ने के बेरा, उधर मैं भी श्री गणेश कर हाँ, तो उसते समझा दे जाके, तू इतना प्रवचन मेरा आगे फेंकण लग रहा, दो बोल उसने समझा दे। समझा दूंगा, समझाना मैं नाटूं उसने। हाँ। अरे बताइए ना भाई, इनका तो अरे ये तोड़ के ले गया हूँ रे बीज। तेरा बाबू कड़े है? क्या तो ठेका पावा, क्या बैठकड़ी में पी पड़े पाओगा? बैठकड़ी में? और के? बैठक में तो घणी भाई उड़े को आया था मैं। तो बस समझ जा, ठेका में पाओगा। बनवारी धोरै पाओगा। ठीक सै। ये न्यू बता दे, 10-15 दिन मत लाके आंदी होंगी बस। ये सूट की लैस उतरवा के दूसरी लगवाऊंगी, कोनी बढ़िया लागती मन्ने तो। कही तो थी उसते दूसरी ला दी। किते जागी के? कित जाऊं थी? इब तो बैठी हूँ। चप्पल पर चप्पल चढ़ रही थी ना। हाँ, ये बात आओ पुराने जमाने की। इब तो सारा काम करके बैठी हूँ, इब फिर किते भेज दो। तो तन्ने न्यू बेरा है, ताऊ रणदू धोरै बैठूं मैं। बोले नहीं, नहीं। ते आड़े भी बैठ सको थे, सर पे चढ़ गया ते। तेरा तो कसूता काम है लो भाई। मैं कति प्यार तै बोल्या हूँ, अर सर पर बुड़ के भरा है। कै दिन हो गए मन्ने कहते ने बाजार में चालो, बाजार में, टाइम लग गया आपने। तो फिर बाजार में दोनों बाजार ड्यूटी छोड़ दूं के? ड्यूटी पता कभी होके पीण चले जाओ, कदे किसे धोरै, कदे पी लिया। रहण दो, सारे काम नाम ला लिया कर एक तो मेरा। फिर के करण जाया करूं मैं, बैठे रहो सारा दिन। फिर बैठे रहूं मैं, बैठो तो मतलब पी लूं मैं। तो बैठने की बजाय नू भी देख लिया करो, घर के और काम भी होंगे। सारा दिन लागी रहूं मैं, नू सोच ले 1-2 घंटा किते घुमा लाओगे तो किमें बिगड़ जाएगा? घुमाण ना आड़ा अपना यो हुड्डा पार्क सै। तो फिर एक काम करो, मेरे खाते में करोल बाग सै, आगे चिड़ियाघर सै। मैं काम की बात तो सुननी है नहीं, मेरे खाते में गेर दो रुपये, तनख्वाह आई थी वा कित गई इबकी बार? अरे वो माँ ने जरूरत थी, ठीक है? हाँ, मतलब लुगाई आ रही है घर में, लुगाई के हाथ में तो 10 रुपए नहीं देने, माँ तो दे दो। तू नू बता दे, क्या है तेरा पां तले? किमे ना आ रहा मेरे तो पां तले, मैं हर चीज ने तरसे जाऊं, मेरे तो किमे लाके नहीं देना। क्यों? के ना मिलता तने? अरे क्या नै तरसगी? 10 दिन हो गए मन्नै कहते नै कि मन्नै सूट लेके आणे हैं, सारे सूट पहर पहर पुराणे हो गए, यही पहरती रहूंगी बार बार। देख किसी बात करण लाग रही है। अरे 20 दिन भी ना होए हैं, जब पिछला महीना ही खेल रहा, जब ते रुपये दिए थे, जब लेके आए थे चार सूट। तो पूरा महीना किस्ती कमावे है, मैं किमें नहीं मांग सकती तेरे पे? सारी लुगाई रोज के नए सूट पहरे हैं, मैं तन्नै महीने का महीने में कहती होगी सैलरी पाछे कि मन्नै सूट दुआ दिया कर। तू इसी कहता है, घर का सारा काम कर ले है, अर फेर भी तेरा यो जो बोल सै ना, इसमें कति एक धेला का स्वाद नहीं। इसी कहता हूँ, छोड़ दे फिर, मन्नै दुखी हो रहा है तो, मैं तो इसी ही हूँ। बस भाई। करूँ तो बोलूंगी भी, अपनी भाभी नै कह दे कर, वा कर ले किमें, हाला तो उस पर जाता नहीं। तो काम तो करे है बेचारी वा भी। हाँ, वाह भाई वाह, वा बेचारी होगी, अर मैं पागल। अरे तेरे तो पागल कही के मन्नै, मैं न्यू कहूँ तू घर का सारा काम कर ले, फेर भी इस तरह बोलना तन्नै। तो फिर मैं एकली ना आ रही ब्याह करके, वा भी आ रही होगी। वो कहा करे, करके ना खोवै। मन्नै इसा सै ना, मन्नै इनाम नहीं मिला आड़ै, तो मन्नै खड़ी करके अवॉर्ड तो दो नहीं बेस्ट बहू का। तेरे आगे कौन जीता था, है ना? रहण दो बस, मन्नै बात ना बताओ। मेरे तै पहला आ रही है वा, और मेरे आए पाछे मन्नै एक दिन काम करती नहीं दिखती, ना मेरे आने के बाद वा एक दिन भी खेत में गई, पहला के जाया ना करती। वो कहा करे ना, या तो जबान घोड़ा बिठा दे, और या जबान धरतियां उलटा दे। ये ना बुड्ढे ठेरे आली बात मेरे आगे तो करो ना, आपकी माँ भतेरी है भाषण देण नै घर में, सारा दिन बैंडे जाए वा भी। माँ ने के कह दिया रे? ये डायलॉग सुनो पूरा दिन उसके मैं। अच्छा, डायलॉग सुनाओगे? हाँ, तो डायलॉग हो गए। अगर लेके बैठ जाऊं दिल पे, तो सारा दिन उसे गेला माथा मार लूं मैं। रोटी टुक का तो फिर तो दो दिन पाछे होंगे। मैं न्यू कहूँ हूँ, अकेली इस कमरा में ना सड़ जाएगी, बाहर भीतर भी हांड लिया कर थोड़ी हाण। हांड हांड के इतनी तो काली होगी। जाएगी, भूंडी जाएगी कति। ना, ना, मैं तो पूरा दिन इस कमरे में पड़ी रहूं, ना मैं धूप में निकलती। लाग रहा है, इसका फायदा ठा रही है नी? हाँ, वो तो कह रही हूँ, खेत में तो मेरा बाबू जावे है करण। ये पसीने आ रहे हैं नी? ना, कि दिखे किसे ने? मेरा करोड़ तो दिखे ना। तो तेरे तो कह दियो, एसी चला रहा के अपना, इसमें बैठी रहा करे। वो तो कहूँ, उसमें खेत में तो मेरा बाबू आओगा काम में, वो करके जाओगा खेत का काम। तन्ने तो ना आडा बतलाना, मैं कितना प्यार दिखा लियो, चाहे किम्मे कर लियो, पर नहीं। इसा प्यार अपने धोरे रखो, काम वाली लगा दो फिर एक, सारा रोला ही खत्म। राजे महाराजा का छोरा सूं। तो फिर अपनी भाभी का इलाज करवा ले। महाराजा की छोरी। वाए कहूँ, फिर अपनी भाभी का ढंग से इलाज करवा ले एक दिन घरां। मैं क्यों करवा लूं? अपना मतलब भी के उसते? इब मन्नै गोली लेनी है, इब मेरे या बीमारी, मेरा थायराइड हो गया, हिला नहीं जाता। तो अगली के बीमारी से तो दवाई पानी तो लेवेगी, अगर वह ना लेगी तो कति खाट में बैठ जाएगी, फिर भी करेगी तू उसका। कि मैं काम की कह दूं ना, जब उसने गोले याद आवे, और ना तो वे दवाई खिंडी खिंडी हांडे घर में के, झाड़ू आगे आवे मेरे वे गोली। मैं न्यू कहूँ हूँ, वह बेशक तो काम ना करती, सारे गांव वाले हैं ना उसकी तारीफ करे है, अक बहुत अच्छी बहू। गांव वाले मन्ने रोटी पो के ना देवे। मैं तो प्यार तै समझाण लाग रहा हूँ अंजलि, ठीक है, थोड़ी बहुत समझ ले तू भी। मेरे अंदर बतेरा दिमाग है, मन्ने ज्ञान मत देवे। किमे रोटी टुक्का लाना हो तो बता दे, ला दूंगी सेक के। ले दूंगी सेक के। देख, केडा ठोरा दिखाण लाग रही सै। अरे इतनी दूर तै आया सूं, चाल के ना, पानी पुनी लगा के आया सूं, हैं? अब किमें तो खावेगा? हाँ ठीक है, इब न्यू बता दो, रोटी खाओगे परांठे? रोटी रह दे, और ये परांठे परूंठे। ठीक है। रोटी है तो टोटे हो रहे सैं, परांठे ले आओगी। वे किसी लुगाई सै, बतलाऊं सीधा सूं, सोचा उल्टी सै। करना बात करनी पड़ेगी ना क्या? बस ये सारा ही धुआं मेरा में छोड़ देगा। अरे हवा का बटावा सै, अर तू न्यू बैठी सै। तो मत ना पिया करे, यो खांसी का घर सै। खांसी का घर ये बुढ़ापा में छुटवाए के करेगी? तो बुढ़ापा में तो मने घणी जरूरत सै, बहू बेटे तो अपना पड़ पड़ के सो जावे, मेरा टाइम पास किसका सहारा होगा? तेरे तो धोरे। अच्छा, अच्छा, मैं टाइम पास करने की मशीन ला दिया तन्ने है। और? ओ तेरा भला हो जा, मन्ने के बेरा तू टाइम पास करना चाहिए। मैं सोचा वहाँ मेरी घर में जरूरत होगी ले। जिस दिन मोड़ बांध के गया था, उस दिन कोनी बेरा थी या टेम घड़ी सै। अरे टेम घड़ी उस दिन वाली तो ले, उस दिन गई बात है, करीब तो नहीं होएगा नी। ना। राम नाम की माला जपनी है, अपना टाइम पास करना ना है। ना, या बात मत ना कह, बुढ़ापा बेशक आ गया। हाँ। फिर मैं देख, मैं तो न्यू चाहूँ सूं, मेरी करवा चौथ मेरा सुहाग भाग बना के राखी है, मेरे बहू बेटियां का। अरे ओ मीठा खिलाड़ी, तन्ने वो ले आ दूंगा 2 किलो बर्फी, घणे दिन की जिंदगी ना मांगे, बेरा नहीं होना आगे। मने मीठा की जरूरत कोनी, फिर मने तेरी जरूरत जरूर सै। मेरी जरूरत, मेरे गला टूक ला ला खाओ तो। हाँ, टूक लगा के खा लूंगी। न्यू कहूँ था। हाँ। के नाम सै, बालक आज खेत में गए हैं, नहीं कौन सा है? जा आए, शाम नै फेर जा आवेंगे। शाम नै फेर? हाँ। और हाँ, सही बात, रोज आ जावां, फिर ये गां हांडती फिरती। गां फिर दोपहरी में तन्नै बेरा लू चलना है। हाँ, और फिर दोपहर में आके स्याते कोन्या, आराम कर लिया करना आके ना। चलो ठीक सै। और? न्यू कहूँ था, वा ताई बाला आई थी। हाँ। न्यू कहती, बोल्या, 2 किलो दूध बांध लो, सही के? इब देख ले, सही तो उसनै दे द्यो अर सही थम पी ल्यो। इब किमे तो सेर दो सेर तो अपणा चाह पाणी में, अर किमे बालकां नै भी चाहिए। फिर नाट जावांगे, जो या बात सै सीधी कह दे, कोनी दूध, ये ले, बात खत्म। इन दिनां में दूध कित सा खर्चा में दूध। आख टाइम में दूध को पाओ। हाँ, अगला महीना में तो न्यू सै के भाई अपणा वा बैठकी ब्याज आवेगी, 15-20 दिन पीछे अपणा बांध लेंगे दूध। ना, इतना तो अगली के अपने भरोसे बैठी रहेगी तो और बांध लेगी। बांध लेवेगी और किते। और? और के? और न्यू कहूँ था किमे घी की आंगली इकट्ठी कर राखी कोनी? के करेगा? करूंगा के, मैं न्यू सोचूं था, मखा, वो फूफा आण की कह था। सही तरह तो। न्यू है बटेऊ चटेऊ बारणा का आगा हो तो घी चौपड़ होना चाहिए। वो तो मन दूध नहीं होता ना देती मैं। इब के मैं भाई 2-4 किलो घी जोड़ राख्या सै। इब एकदम तो नाट भी जावेगी तो फिर घी तो चाहिए ना घर में। हाँ, सूखे टिक्कड़ को खाए जाएंगे ना। और? बात तो या भी ठीक सै। तो ये आगी ना समझ में, न्यू तो बीरबानी काम आवै सै। अरे मेरा सहारा तो 100 सेर का सै, हैं? तेरे सहारा 100 सेर का, हूँ घर मेरा, आ फिर भी तेरे सहारा 100 सेर का, मतलब अपने घर में बिराना हो गया। घर तेरा, मैं पड़ूं बाड़ में। तो तेरे तो दो घर सैं। आड़े मेरे भी दो घर कौन सा? क्यों, 1 मिनट में न्यू कहीं म्हारा घर आ जाए क्या हूँ मैं तो? वो घर तो जिस दिन मैं आई ना तेरा ब्याह ही, उस दिन छूट लिया था। फिर न्यू क्यों कह रहा म्हारा घर आ जाए क्या हूँ? न्यू तो कहवत में आया एक। कहवत में कोई नहीं, 1 मिनट में मेरे घर है, हाड़ या चीज सै, छाणा म्हारा घर आ ले जाऊं। हाँ, मेरी माँ ने कही थी। थोड़े पीर के डूठ गले उठे हैं। हाँ, डूठ गले थोड़े ही क्यों, तेरे तो खूब उठे हैं। तो के करे, पीर की प्यारी तो सूं। यो माणस कित्ते आ कोनी होंदा। क्यों? ब्याह के लिया, वो घर उस बीरबानी का हो गया। मेरी बात सुणे, या सै उल्टी सोच आदमियां की, औलाद जामेगी बालक, हाँ। और आदमी न्यू कहेगा मेरा, अरे दर्द लागे लुगाई का, आदमी न्यू कहेगा मेरा बालक सै, और जब माड़ा सा कसूर हो जावे ना तो गुद्दी पकड़ के बाहर मारे फेंक के, ना तो लुगाई का के सै, कुछ भी ना। पहले था वो टेम, इब कोनी, इब तो लुगाई बगा बगा मारे, मारना तो जाके दे कोर्ट में कितने केस चलण लाग रे। वो सब फजूली। फजूली और हाँ, देखे में हो। असल बीरबानी होगी ना, तो वा न्यू कहेगी, "स्याणा, सब कुछ तेरा ए सै।" इब एक बात बता, आपां नै के गैल लेके जाणा सै, मेरा तेरी उरे रह जावेगी। गैल तो बुढ़ले कुण लेके अपनी के हिम्मत। हाँ, बस तो। हैं, जो रावण और धरती नै आकाश नै तोल्या कर दे, वही सब किमे आड़ै छोड़ गए, अपणा के काम चलता। स्याणा, अपणा तो या भलाई या ए काम आवेगी, बालकां नै देख भाळांगे, बालकां का हाँ, पोते पोतियां नै खिलावांगे, हाँ, अपणा मौज ले, कहने का मतलब तेरा यो सै। हाँ, आलिया कोई सा बालक रूस जावे तो उसनै मनावां, कोई सा काम पर ना जाता तो उसनै भेजां। हाँ, अपणी सै रुखाळ। रुखाळ तो सै, फिर यार रुखाळ तो मैं तन्नै बता, हाँ। 10-15 दिन में तो छोड़ूंगा। क्यों? आंख बनवा के आऊंगा मैं, वो धर्मा गया था, बोले आंख बनवा के आऊंगा भाई, कोनी दिखदा, तारे टूटा आंख्यां को। तो 10-15 दिन सही, तू 41 दिन का, वा लुगाई ऑपरेशन करवा के ना वा खाट दे लिया करे, तू 41 दिन का परहेज ले लिए। लुगाई की पार पड़ जाए, माणसां की पार मुश्किल पड़े है। तेरी पार मैं आप गेर दूंगी, मैं बैठी सूं ना। तो गेर दे, पंचायत में जाणा पड़ जाए, तू कुकर जागी। हम कह देंगे, आंख बनवा रहा म्हारा। कह दे तो कह देंगे, फिर भी मर्द माणस की जरूरत पड़े करे, फिर किसके जाणा पड़ जाए। ले, ठीक सै, आंख बढ़िया बना दी तो मेरे ख्याल में तेरी 10 दिन में ठीक हो जावे। 10 दिन में। तेरी माँ नै जाम्या ही इसा था तू। मेरी माँ तो सारे नहीं से जामा, आगे के खराब हो, अरे सोच रहे हैं, आधे तो नशा में खराब करने हैं, दारू पीण लाग जे हैं, सुल्फे पीण लाग जे हैं। तो ये होक्का नै छोड़ दे। होक्का में तो न्यू कह तीन देवता वास करे हैं। यो इसमें भी वो तमाकू सुल्फा होता ना है, जान है सुल्फा, और तन्नै बेरा है कोना। अरे, अरे, किमे पाणी पुणी ले दे। हे भगवान, इस लुगाई नै भी। पाणी धोरै धरया है, पर ना। अरे, एक बात बता, कित तै आया है तू इब? पाणी की तस कोनी, बस तन्नै बहाना चाहिए उरै बुलाण का। अरे, मैं उड़ै जा था शमशान घाट में। मर कै उल्टे आ गए? ना, तेरी लागड़ी पुछा के आया। हाँ, मैं तो मखा छूट गया तेरे तै पैंडा। अरे, मैं न्यू सोचूं तेरे तै पैंडा छूट जा। मेरे तै तो कोनी छूटा, मैं तो मरी मरी भी सह दूंगी। वो तो मन्नै दिखण लाग रहा तेरा। मोड़ तै उल्टे आए, मैं आगे पाई ना उल्टी है। तो मैं तो लाकड़ी गेर के आऊं तेरे नाम की। मैं कह रहा कद सांस लिकड़ जाए, कद फूट जा बुलबुला पाणी में। मन्ने तो सोच्या दो चार लाकड़ियां में आग लगा आया होगा, न्यू सोच के ओ गई साली। चूहे की ये बिरड़, एक तो लड़गी। एक बात बता भागवान, तेरे मेरे लड़े के नुकसान, के फायदा है? मैं तो लो की हूँ ना, सारी हाण मजाक भावें देखियो। अरे तो किम्मे ना कहिए, इन्ने भी डर लागे से। उस गाना वाला काम हो जाएगा। गाना के बारे सूट पे छिड़ जाएंगी ये। हाँ, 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 ये चक्कर। ये तो कितनी आ गई। ये चक्कर, अरे तन्ने सूट ही सब पहर राख्या से भागवान, जाते यार चक्कर काटे से। बदलना ही पड़ेगा, यो देख लिया ब्योंत। ये नहीं सोचो म्हारा छत्ता सड़े है। इब इनका ध्यान रहेगा, छोड़, देखी जागी लड़ेगी तो। सच्ची बता ना कित जा रहा था? हाँ, तू भी देखे जा झुक झुक। मन्ने तो बहम हो रहा है। तू एक काम करे, इसने मेरे के अंदर रख। अरे बाजार में जा रहा था सामान लेने खातर, वो गिरवा के आया। कित सामान? रिक्शा में आण लाग रहा से। आप तो जहाज में चाल रहा है, सामान रिक्शा में आओगा। लाया होगा किमे रसोई रसोई का, बाइक पर ना लाया गया था। तो थोड़ा सामान से, एक दो महीना इकट्ठा ले आया हूँ। लो, उस खातर 500 रुपये ला दिए। एक कट्टा में घला कर आराम तै आ सका है बाइक पे। एक कट्टा तो चीनी चीनी का से। अच्छा, नू था के, चल, गरम ना होया कर। गरम ना होया कर। फिर ठंडा तो ले आंदे, आंदे, आंदे। अरे, तेरे खातर काजू ले आया हूँ। काजू, काजू। नू कोनी ना, गर्मी में ठंडा ठंडा ले आऊं। हे भगवान, मैं तो इसने काजू में खुआण ला रहा हूँ, या ठंडा पे डूब रही से। फिर उन काजुआं तै के हुआ है? भाई, ठीक कहूँ भागवान, देख, हाथ जोड़ू थारा, घरां चली जा, को दिन सांस आ जाएगा मन्ने। थारा दिमाग तो नहीं फिर गया गर्मी में? घरां चली जा। हम तो चाहो नू हो कोई सी पैंडा छूटा है, पर नू ना छोड़ूं। हाँ, वो तो मेरा जचा से, नू पैंडा ना छोड़े तू। और के के ले आई हो? यार, और घर का सामान और वो ले आया हूँ। वो ये ले भाई। खुद की ड्रेस कोनी ले आए, कै बारी कही थी। ड्रेस का मार गोली में तो रसगुल्ला डब्बा लिया था, वो नुक्कन दुकान में छोड़या। जिसी नीत उसी बरकत। मार नहीं देगा। तेरा था तो मन्ने डर बहुत लागे। हाँ। भागवान। बन गया काम। रच गी कार्रवाई। रच गी कार्रवाई। इब का आया रे ज्ञान सा। मेरे पर लड़ रही, इतना मजाक भावा, दो लड़ ली। फिर ठीक से, हम भलाई काम करे हैं नवी, ये मेरा बैर काढ़ है। तन्ने तो पाछे बताऊंगी, दर्द हो रहा। नो कर, खड़ी होके ना पानी गिलास ल्या दे मुझे। हाँ, ये भी पानी की पड़ रही है। तावली ल्या दे। हे प्रभु, बढ़िया काम, उनका हमला करदा के कलर पापुन दे के डर है। ज्ञान सा आएगा। घणी कड़ी लड़ी गई। ना। चिमटा रगड़ ले। मजाक भावा मन्ने तो। ले पानी तो मैं आपे ही पी लूंगा, आड़े तेरे मन बेरा है। अरे रविंद्र। ताई राम राम। राम राम बेटा। अरे ताला खोल के भीतर न बैठ, उरे क्यों बैठा से? हे ताई, के बताऊं, मेरे में तो ना कसुते खाटी बन गई। के बात है? मेला बाबू खेत का नाम ले गया था। हाँ। बेरा ना कित ठेके से कित से। मैं तो खेत में दो चक्कर काट्या और मेली माँ गई मुकान। मेरे ऐसा ढंग लगा है, चाबी सीत्ती लेगी। कह तो चाबी मेरे बाबू ले रहा है, कह मेरी माँ। भाई। अरे फोन मिलाऊं हूँ मेरी माँ। तेरी माँ कै धोरै चाबी पाओगी, तेरा बाप ना तो ना देवे। हाँ, मेरा बाप तो बेरा है भाई। हाँ, क्यों वो तो पीना घणी लाग गया, के कित काट के गे रहे। हाँ, कि मैं सामान सुमान भी बेच दे, हाँ। उधर भी से। तो भाई, ये तो गरम सा पैड़ी, न्यू कर, आजा घर कने चा पानी पिए बेटा। ना, ताई, हाँ? मेरा को जी करदा, उड़े जान दे, ताऊ इसने इतना भाषण सुना दे, मेरे ताई तो काना कीड़े से जड़न लाग जाऊं। अरे, बड्डा आदमी कह आया करे, नाराज ना होया तो करे। इतनी का, इब तू कहण लागी ताई, अच्छा खसमाना थारा तो। भाई, सीधी कह दी तो खसवाना हो गया, न्यू क्या तो उफणस है? बेरा कोनी, मेरे ताऊ मिला वो भी कि मैं काम कर ले, ठाली हांडा से, तेरा ब्याह कोनी होगा। अरे थारो ले पर थाले उन टिंगरा के, बेरा से किसा घर बसा रखा है। अरे, हमने कहा ये बात है? हाँ, तन्ने कौन होता है और के तो? तेरा मुंह पै से मारूंगी, याद रखेगा। बस ये हाँ। बात मेरे ताऊ की सो जिस दिन थप्पड़ करनी कर देगा। के बात है, बॉर्डर पर चल जाओ ना, एक आधा आतंकवादी मार करो। तू जा, आड़े बैठा, चल्या जा ना। बिड़ रहा है ना, ताला सही बिड़ रहा है। इसे भले होते ना, तो ताले ना लाग गए। हे भगवान, इसा तौले रंग बदल गई, तो इब तो न्यू कहती तो तू इसी बात कर लाग रहा। ताला सही जड़ रहा है। हाँ। देख लिया तमी, म्हारा घर में दीवा लागण कोन दो, मेरा के तेरे रिश्ता होगा ना, तमी हिजकी पक्की मारोगे, कै तू कै मेरे ताऊ। अरे थारे कर्म इसे सैं, तम बढ़िया। मैं भुंडी कह दूंगी, याद रखेगा, मैं वा सुथरी ताई, देख ले। हाँ, बेरा है, छोटा था ना, जिब जो थारा टिंडिया घी इतना के ल्याया था, मैं कहा चोर की देही बधा करी थी मेरी थी, खाया थोड़ा सा था, काढ घणा दिया। हाँ, तो देख ले भाई, सू मैं। वो तो बेरा है सै। फिर? हाँ। न्यू कहा करा। पड़ोस देखी, डूक सरी पड़ जाएगी। पड़ोस, पड़ोस काम आया करे। ठीक सै। तो तामे फिर तो थारा तो माथा ही इसा सै, भगवान ने किमे तो थारे तो यो रूप इसा दे राख्या सै, किमे थारी नस्ल अमेरिकन। सुथरा सूंगा मैं, सब तै सुथरा छोरा मैं सूं। छैल गाभरू, 6 फीट, 6 फीट हाइट और फिजिकल पूरा। शीशा में देखे, कै नस्ल की तेरी आँख सै, कै नस्ल के तेरे होठ सै। कैरी आँख सै, कैरी आँख किस्मत आले को आवे। अरे बाल, आ जावा सा। जावा सा क्या था, यो फैशन है मेरा, एक नंबर की कटिंग करा रखी है, कति सलमान खान लागू हूँ मैं। अरे। हाँ। 40 साल का तो हो गया होगा। हे भगवान, ठा लो रे मने, 28 साल का होया सूं सारा। रहण दे, मेरे आगे तू के छुपावै सै? मेरा छोरा तो तू 9 साल बड्डा सै, तू तो बेटा 39 साल का हो रहा सै। ए ताई, मन्ने तो इसा ढंग लागे, तेरे टब्बर जमे ना सै, तेरे पेट में हांडण लाग रहे सै। मेरे बालक तो लगर लगर ये गए ब्याह दिए। हाँ, बस और तो या बात खटक रही है, तेरे लिए टिंगर ब्याह गए, मेरा तो गृहस्थ वाला घर भी ना बढ़ता। एक बात बता। हाँ। तेरी माँ कित गई चाबी लेके ना, कदे किसे की गैल भाज गई हो। ए, ताई, इसी ना है मेरी माँ, मेरे बाप की तसल्ली कोनी, वो कह रहा तन्ने लेके भाज जा। ना तो तेरा बाप का ठिकाणा, हाँ। और ना तेरा ठिकाणा। मेरा ठिकाणा क्यों नहीं? मैं गया बो राखी, देख कितनी लंबी बेल हो रही है। दिन छिपती है, तू देखिए, तेरा बाप तो बढ़ के ना पैक मारेगा, और वा बीरबानी वा हो रही है दुखी। अरे सुथरे चालो ना, ल्याके ना बहू ना छोड़ो, तेरी माँ दो बखत की रोटी तो बनी बनाई खावेगी। फिर तेरी गुट्ठी बनवाई ना। मैं गुट्ठी की जरूरत कोनी, जब कोई तेरी शकल सुथरी कोनी, तेरी नस्ल बेरा ना किसी सै। हे भगवान, हाँ। लोगां तो ना बिहारी तू, और ना भाई कोई दिल्ली आला मिलता, ना कोई हरियाणा आला। ये सारे इंडिया के हैं, उसमें कोई मिलता, दूसरे देश का नाम लेवा तेरा कोनी, तू कित का बीज सै भाई, मैं तो सच्ची ए ताई, रहण दे, इस बात पे है ना, जेळवे उठ जाएंगे। जेळवे उठ जाएंगे ना तो ताई कमजोर भी ना सै। वो तो दिखे सै। जाएगी गारी। खा खा की चून का बोरा बन रही सै कते। जा ना तू, तेरा रास्ता ना ले। पकड़ के ना। रहण दे, माड़ी लुगाई सी इज्जत करो। ओए। सोचे सनी देओल बरगा हाथ ले रही है। सनी देओल का तो 2.5 किलो का हाथ है, इसका तो 5.5 किलो का पाओगा। थोड़ा सा मारा है, न्यू हाथ करा था आराम से। मैं तो ये 25 लुगाई तो बैर ना करूं। अब इसके लोन आले हैं ना, पर्चा चेप गए, इस घर के ऊपर लोन हो गया, इब कड़त पाड़ूंगा मैं, इस पर्चे ने तो फेंक दूं पाड़ के। डाला आड़े पड़े पड़े सूख गया, नो कोने से ना छांग के नरेगा नहीं घेर दिया। एक ऊपर भी। के टोह भाई? अठन्नी खोगी भाई। अठन्नी? हाँ। खूण देवा तो आगे काम भी ना चले उसका। अरे, नू बता, तो डला टूट के न सूख लिया, कम से कम इसने छांग के नेका ने घेर दियो रे। भाई, तन्ने मैं ठाली दी गया है ना? क्यों? के करा भाई तू? अरे खेत में कोन जांदा के? फिर? खेत में तो मैं भी जाऊँ हूँ। बेरा कोने भाई, नू है तेरा और नू है तेरी बोड़िया के। दिमाग में बेरा कोने के चाली जा से। इन पड़ोसियां के भी आग लागी रहे से, बेरा कोने के पर है इनसे मुंह फुड़वा के। क्यों? अरे जरूरी है नू बोलना? तो अगले बेफालतू बोले। अगले ना के सौ काम होंगे। अच्छा। ना, नू है तेरे लिए बोड़िया, उसने भी नू बोलण का नहीं बेरा, ना तन्ने बेरा। ठीक से। के कहना चाहो अभी तू? कहना मैं नू चाहूँ हूँ, भाभी की तबीयत खराब रहे, उसने दिखा लिया किते। किम्मे ना बिगड़ रहा उसका। क्यों ना मोटी ताजी पड़ी से। सही है भाई। सही तो आपा ही से। मर जाएगी ना तो बेरा पट जाएगा। फिर मर हांडेगा ना, उन ढकनी में चून घाल ले। मर जाए के देश सूना उस बिना। अर वा तावली ही ना मरे। तन्ने मार के मरेगी। हाँ। वो डायलॉग पूरा तो कर दे। तू करना है रे, तन्ने आला री भाभी की मेरे। अच्छा, मैंने कहूँ था, इन बातां तो छोड़ दे। छोड़ दी। या तेरे लिए बोड़िया के बेरा कोने के दिमाग में चाली जा से। नू कह, मैं तो न्यारी होऊंगी। फिर हो जाओ न्यारी, अच्छी बात से। किस तरह बात करने लग रहा भाई तू? ठीक कहूँ हूँ, हो जाओ न्यारे। न्यारे हो घर बसे हैं। देख, किसी बावली बात करण लाग रहा। मैं तो न्यू सोचूं था, मखा भाई तै या बात कहूंगा ना, पातले तै जमीन लिकड़ जाएगी, पर यो तो राजी सै। सही है भाई। सुन मेरी बात। आजकल कलयुग आ रहा सै, और तू उन्ने मत सै। अच्छा, मैं कलयुग के लगा लिया गया तने। मेरे तै बातें ना करे। अरे यार, रूस गया। रूस गया तू। अच्छा, सही कहूँ। आगे बात करनी तने। एक बात बता राहुल, मन्ने तो रूसेड़ा बहुत सुथरा लागे। हाँ, लाग गया सुथरा। ठीक, एक बात बता, उसने न्यू तो बूझ ले, इस घर में उसने दुख के सै? भाई, मन्ने यो तो बेरा पाटै। दुख यो सै उसने, अक उन्ने काम करणा पड़ रहा है। तो काम तो तेरली भाभी भी करे थोड़ा बहुत, तो किमे तो करदी होगी। अरे मिल बांट के तो होया करे घर में काम है, कोई थोड़ा कर ले, कोई घणा कर ले। तो फिर? फेर के, वा ही लड़ाई बस, वा काम न्यू ना करती, वा न्यू ना करती। बस इन लुगाइयां की या मोटी बीमारी है, थोड़ा बहुत काम फालतू करणा पड़ जाओ, जद्दे चिंदी चढ़ जाएगी इनकी, सुई लाल पै जाएगी। ठीक सै भाई, मन्ने तो बेरा कोनी इन बातां का, बेरा कोनी। मन्ने बेरा सै भाई। एक काम कर, ये खेती के दे तो छोड़, अर जो तेरा काम सै ना, वो संभाल ले जा। के संभाल लिया? इब इसा एक काम चल रहा है, कोनी ये बर्फी बर्फी, वो कारीगर भाज्या है जब भी। तो कारीगर ढंग के पकड़ ले। अपना ये खेती वाला सही है भाई, यो ही चली जाएगा। वो इतना रुपया लगा के गेर दिया उसमें, वो कुकर भुगतान होगी? हो जाएगा जुकर होगी। तन्ने चलाणी आप आली, फिर मैं तो सलाह क्यों लिया करे? ये तू ना मानता, मैं कुकर मान लूंगा, न्यू बता ना। मेरा तो यह घर वाली टेंशन खाई जा मन्ने तो। भाई, घर की टेंशन है ना, छोड़ दे। जब घर की टेंशन लेगा तो माड़ा हो जाएगा। मेरे की ढाल देख, मैं टेंशन ना लेंदा। तेरी भाभी सौ सुणावे मन्ने, मैं इस तक अंदर सुण्या करूँ, इस तै बाहर। तेरली भाभी सुणांदी है तो कोनी, सुणने तो बनना पड़ा है तेरली बोड़िया की। वाह भाई वाह, ठीक, ये बेरा पाट गया। मैं अर मेरली बोड़िया एक मथन के हाँ, तू और तेरी भाभी एक मथन के हो, ठीक है? उनका देख ले रोशनी का, ताई अर के, हैं? वो सोनू भी और वो अमित भी बढ़िया लाग रहे हैं वे। भाई, वो सुथरा काम करे सै, और उनके घर में लड़ाई कोनी इतनी सी भी। हाँ, तो दो दो बहू उनके भी आ रही है, हाँ, बालक भी हो रहे हैं, और फिर कीड़ी का खुड़का नहीं। और फिर एक और बात है, दोनों वो एक के घर की सै, सागी भाण सै, नहीं सागी भाण की कदे ना बने। चाचे ताऊआं में सै। किसने बता दी? वे ही बतावैं, और कौन बतावै था? उनने बता दी, तन्ने मान ली। रात में मैं गेला जा रहा था, मन्ने बेरा सै। ठीक सै भाई, तू तो उनके खुर की खेंच खा रहा है। सही कहूँ हूँ। सारी बकवास करनी। मतलब आज जा खेत कानी हो ले। खेत कानी कोनी, डाटा थार खेत में ना था। बहनी जाण दे। तो जा कोन्या, मारूं चप्पल खींच के ने। देख गली में और क्यों तमाशा बना रहे हैं, दोनों भाई लड़े थे। आप लड़ाई ना कर दे। अरे या बाला तो सही सी है, वो खानी। जाओ। रुक जा, हरामजादा। बाबू। ए, तेरी माँ कड़े गई? बाबू का अपने बेरा तो है, माँ वो कीर्तन में जा रही है, वो बाला ताई गेला। बाला गेल बता, कीर्तन में के धरया था? अपना घरा क्यों ना रहे? घरा ए कीर्तन हो सै। घरा तो काम दिखे ही ना, लिकड़ ले, सांझ ना का बड़े, रोज रोज के गीत हो गए माँ के। हाँ बेटा, या बात तो ठीक है, काम तो बस दी जा है कीर्तन में मेरे ख्याल में। ना घर में किमे भी काम कोनी, मिल बांट के कर ले, तीन तीन जणी हो गए हम। हाँ, तीन जणी तो कह उतना काम कर ले। अच्छा बेटा, न्यू कहूँ था, के काम कर थी तू किमे? के पाइप संगवा के धरा, पानी भरा था, पानी आया था, तीसरे दिन पानी आवे। ओ, तेरा जुल्म हो जाए, या एकली बहू कितना के काम करे, सारे घर ला के काम करे, जब काम बनया रहे। कोई बात नहीं बेटा, काम तो करम हो माणस का। बाबू, न्यू बात बनाए तो किमे ना हो, मेरे आगे कहना तो किमे हो जाएगा। समझा भी सको, आप घर में बड़े हो। ए बेटा, समझाण की बात या है, जब मैं घणी कहूँगा तो न्यू कह देंगे, बहू की मेर ले, हराम ने तोड़ के फेंके सै। तन्ने कोनी बेरा बेटा, थोड़ा सोच समझ के और आदमी ने बोलना पड़े सै। बाबू, बहू के, मैं तो नौकरानी बनकर रहगी कति दिन रात। हे मेरी लाडो, के बोलण लाग रही है? घर में नौकर होया करे है के? घर का काम तो न्यू भाग आला ने मिल्या करे है। फिर न्यू बता दो, वा के आड़े की छोरी है, वा भी तो बहू ए होगी। हाँ, या बात तेरी सुथरी है भाई, वा भी बहू सै, खड़ा है वाले, उन्हें कह दूंगा मैं काम की, चाय घूंट पीनी है। बेड पर तो उठते आना तो उन्हें 10 मिनट लाग गए हैं, कड़े वा चा बना के दे देगी। 10 मिनट तो बेटा न्यू है, भारा शरीर हो रहा है, और यो भी तेरे कारण तो आगे आगे काम कर ले है, और वा अपना हल्का फुल्का करे, यो खा पिया हजम तो कोनी होंदा। तो बाबू, सारे काम का ठेका मन्ने ही ठा रखा है के? ना मेरी लाडो, न्यू कौन कहे तन्नै? मन्नै तो नू लागे, तमने देखण आए थे, जब तो नू सोच के आए थे, कती बेटी की तरह राखेंगे। मन्नै नू के बेरा था अक नौकरानी बना कर राखोगे। ए मेरी लाडो, इन छोरयां म्ह अर तेरे म्ह मन्नै कोए फर्क करया है? मन्नै तो तू बेटियां तै प्यारी लागे है। और दूसरी बात बेटी, अपणा घर में कोई भी नौकर कोनी होंदा। मेरे तै लगा ले, मैं कोई काम करूंगा तो नौकर हो गया? फिर बाबू, बेटा ही बराबर लागूं, तो बेटा पे मरवा ले करो पोचा। मन्नै क्यों एकली नै दुखी करा करो तम? अब बेटा, बावली ए रहेगी के? बावली तो हो ही रही हूँ मैं। छोरा पोचा मारेगा, तू खड़ी खड़ी देखे, सुथरा लगेगा? मन्नै तो अपणे घर में कदे खेतां का करा भी ना था, आड़ै मन्नै खेत का, घेर का, घर का सब किमे संगवाणा पड़ रहा है। ए बेटा, तन्नै काम नहीं करया था, अर उरै तू सारा करे है, तो तेरी ए बड़ाई हो गाम में। अक फलाण्या की बहू देख ले भाई, शहर में तै आई सै, कदे काम नहीं करया, अर उरै सारा काम की रेल बांध राखी सै। कोई बड़ाई ना होती, मन्नै भी बेरा कौन मेरे बारे में के कहवै, मन्नै तो सारा गाम गाल देवै है। अक या तेज आ रही इनके, किसे नै मेरा करा होड़ ना दिखता। बावली बेटी, फिर तन्नै या ए तो बात मैं समझाऊं हूँ, अक तू काम करेगी तो कदे न कदे सरावेगी भी। और बेटा, थोड़ा हाँ जो बोल रहा है ना, तू उस पर कंट्रोल रखा कर। तू सारा काम कर दे, उन्हें खोए दे करे कराए ना। हाँ, हाँ, आपका बेटा तो कहवै है मन्नै, वा भी कहवै है, मन्नै तो सारी भुंडी लागूं मैं थमनै। ना मेरी लाडो, मैं तो तन्नै किमे कहंदा कोनी बेटा, तेरा कह तो दी, अब बोलना कम कर। मन्नै के गलत बात कह दी? जायज बात घर में छोटा बड़ा कोई भी कह सके है। या बात तेरी सोलह आने की है। अगर जायज कोई बात हो तो कह सके है। फिर बेटा, कहने का भी तरीका हो बात नै। न्यू कोनी यार, अड़क धड़क कह दे, तन्नै न्यू बेरा होगा, आज जो साची कहेगा ना, वो भुंडा हो सै। फिर बाबू, तरीके नै मन्नै गाल कोनी दी, सारा काम मैं क्यूकर के संभालूं? हाँ बेटा, या बात तो ठीक है। दुखी हो ली मैं भी। अच्छा, न्यू कहूँ था लाडो, एक चाय घूंट प्याओगी? बेटा, न्यू है, मानसा में। बाबू, नू तो देख ले, सूरज छिप गया, रोटियां के टाइम पे चाय चाहिए, बर्तन भी होवे, वे भी धोणे पड़े हैं। ए बेटा, बूढ़ा आदमी नै चाय घूंट मिल जाए ना, तो समझ ले दूध बरगा काम करया करे। ये तन्नै बेरा हरकत में आ जावे शरीर, और थोड़ा खुल जा, चुस्ती सी आ जा चाह तै। इब रोटियां गेला दूध ले लियो ना बाबू, के चा पियोगे इस टाइम? ए मेरी बेटी, तू मन्नै कड़ै दूध प्याओगी? दूध आजकल तन्नै बेरा चिकना सेधै सै मन्नै। मर जांगा खामखा, थारी खुरपी खोई जांगी। किते न किते, जो समझ ले, थारे घर का ताला तो सूं, बारणा के बैठा रहूं, थारा कुत्ता बिल्ली की बाबू, सांझ के सेले भुंडा ना बोला करे। मन्नै नू तो ना कहे, मर जाओ, जी जाओ। मेरी बेटी, न्यू तो क्या ना बोला थे, तू मन्नै बेरा भाग आली सै तू। अच्छा, मन्नै बता बेटी, जै मान ले तेरी सासू आ जाए ना, तू तो माँ ए कहा करे, फिर वो तो सासू ए है, और सासू न्यू कह चून की बूरी, न्यू कहूँ था, वो आ जाए ना, तो उसनै कह दिए, अक बाबू नै दूध ए पिया है, अर तू बणा दे चा। तन्नै बेरा यो सारा कुणबा मन्नै परेजां में बांध के उमारण हो रहा है, अर तू एक लाडली कोडली बहू सै, तू समझदार सै, स्याणी सै। बेरा मन्नै किसी लाडली कोडली बाबू, ठीक सै, बणा के लाऊं चा। है मेरी बेटी, बहुत बढ़िया भाई, जा बणा ले बेटा। बहू तो काम सारा करे सै, फिर के करे, करे कराए नै खोए दे सै। थोड़ा सा बोलण में फर्क सै, कोई ना, आस्ते आस्ते समझ में आ जाएगी इसकै, सुथरी बोलेगी। और रही दूसरी बात, कोए देखै तो नहीं है। चलो, चाय घूंट पीनी है, बना देगी, इतने पी लूंगा, इतने वो आवेगी, इतने ना कलेश करेगी, चाय पी गया तू। प्रियंका ए, ए प्रियंका। हाँ माँ। क्या हो गया पां कै तेरै, क्यों लंगड़ावै सै? बिरड़ लड़गी दो। तू कित बड़गी बिरड़ां में? कित बड़गी, उरे आंगण में बैठी थी। बेरा ना, तेरे भी जितनी डरेगी ना उतने लड़ेंगे, कदे मिंडक, कदे छिपकली, अरी बिरड़ लड़गी। हाँ, सारा सब किमे मेरे गेल पड़ रहा करे। देखिए, सोई खाण लग गया कि मैं तो आराम नै मोटी बना रखी हूँ कि मैं बिरड़। ए गैस पर ताता चिमटा करके ना, जित लड़ी सै ना उड़े लगा ले, कांटा छूट जावेगा, कांटा लड़्या करे एक। तुम जलाना चाहो है कि? हाय, बहू जलान की हूँ सै के? और तू लाग रही कहने? ए बिरड़ का जहरीला वो हो सै एक, वो बताऊं डंक, तो वो ताता जितना लगाओगे ना, उस तै वा कांटा छूट जाया करे बेटा। मैं तू रहण दे, बेरा नहीं है, कड़े तो नाड़िए बैद बने है। छोरा नै कहूंगी, वो लगावेगा तेरा ताता। हाँ, छोरा दांदरे पाड़ा था तेरा बैठा बैठा। वो तो सही है। मजा आया, मजा आ गया, उसनै तो दर्द मेरा हो रहा है। फिर तू रोवे थी। ना, हंसी तो मन्नै भी आवै थी। हाँ। फिर आगे तो हंसेगा तो हंसूंगी। दर्द हो रहा तो रो के थोड़ी दिखाऊंगी उसनै। बता, भूख लाग रही सै, के बनाया तन्नै? मन्नै कोन बेरा, मैं तो सोऊं थी। उसने बनाई होंगी, अंजलि ने रोटी बना रखी होंगी। रोटियां की तो आज टाल मारे, वो छोरा भी न्यू कह रहा था कि चूरमा बना दिए, तो न्यू कर एक चार रोटियां का चूरमा कर दिए। हाँ, वे तो इसे इसे काम करे हैं, चीज लेवे हर दुकानां पे छोड़ आवे हैं और चूरमे खुआ दो उनने। मेरी बात सुने, मेरे बालकां तै चूरमे बणा बणा खुवाए, कदे आकस ना मान्या। अर थम किसी बहू जो नाटण लाग री, मोल का आओ सै थारे, घर का घी सै, अर चूरमा गूंद दिए साइड देसी अच्छा न्यू। नाटदी कोन देख, हाथ सो ही खा रहा मेरा। किते ना। पूरा बेरा नी के लड़ गया रे इतने। या बुलबुल ना पाल्या करो थम, छोटी मोटी तो चोट लागती रह्या करे। माँ, मेरे तो कोन दर्द उठदा, मेरे पै खड़्या भी ना हो जा रहा। तू बणा दिए, अर नी तो अंजलि नै कह दिए, वा बणा देगी। अंजलि बेचारी हारी थकी सै, वा भी काम करे सै, बालक सै, तेरे तै छोटी सै बेटी। फिर मैं करण लाग रही, बासण कोनी, चक्कर तो हुआ, मैं इतनी दवाई खा ली गर्मी में, इतनी भयंकर गर्मी हो रही है। देखिए राम भी के करके मानेगा। फिर यार, मैं के एसी में बैठी सूं, मैं भी तो गर्मी में सूं बेटी। ये की भिरड़ कड़े तै आ री, हाँ, जितनी। जितनी डराएगी ना उतनी ये लड़ेंगी, और छोरा नै जान पाटेगी ना तो पकड़ पकड़ के तेरे धोरै छोड़ेगा। जान पाट रही हो ना तो जब ये तोड़ मैं न्यू कहूं थी खड़्या हो ले आड़े तै, पर ना, उसने तो ओड़े बैठ के बात मारनी। वो तो माड़ा मेरे तै डरे सै, ना तो रोमती नै दूणी रवा देवेगा। फिर इसे उल्टे क्या जामे थे? के खा के जामे थे? मन्नै उल्टे जामे थे, मारूं कान पे। बालक सै, हैं? मजाक करूं माँ। तो ये मेरी माँ धोरै थोड़े जाऊंगी। मन्नै भी बेरा सै मजाक करे सै, अर मजाक मैं तेरे साथ में न्यू करूं सूं मुक्का, ठीक सै ना? ना, कदे सासू वाली बरत दे, हाँ। गाडे दे। मेरी बात सुन, मैं बड्डी सूं, अर फेर चौधर तेरी सै मेरे जाणे के बाद में, अर ऊपरा तली करिए मत ना छोटड़ी नै, समझदार बहू सै वा भी। मैं किम्मे ना कहंदी उसनै, मैं तो इसी राजी राजी बोलूं, फिर वो ए बेरा नी कौन सा टेंशन पकड़े रह है। उसका दिमाग सै, उसकी माँ नै पहले ही बता दी थी मेरे तै, न्यू बोली चौधरी इसका गिला शिकवा मत ना मानियो, या थोड़ी देर का छो सै, इतना तो तेरे में भी छो सै। मैं कोई छो ठाऊं हूँ? तन्नै तो अपणे हाथ का मांस काढ लिया था बुड़का भर के ना। तन्नै बेरा क्यूकर पट्या? अच्छा है, मेरा छोरा सारी बात बता दे मेरे तै। ठीक सै ना? ये दर्द उसे का तो हो रहा था। अर सुणे, पूरे गाम में रुक्का सै। अक भाई बहू दोनों माँ जाई भाण भी कोनी रहवै, जिसी वो रहवै सै, तो म्हारी इज्जत राखणी तेरे हाथ में सै, बड्डी सै तू। माँ, तू ये ज्ञान की बात ना करया कर ना, इबे तो बैठी है ना। बैठी सूं मैं, जब तो थमनै सिखाऊं सूं, अर म्हारा बेरा पाटै सै, के बेरा किस टाइम के बुलावा आ जावेगा। अच्छा, हम के लिखवा के आ रहे सां, अक थारे तै पाछे जावांगे। बस, घणी ना बोल्या करे, इसी भगवान तै थम प्रार्थना मत ना मांगो, हम तो खेली खाई खेती सां, किसे होर टेम टुलक जावांगे। माँ, वा तो ना तो मांगे तो मौत मिले अर ना सांस मिले, तू तो ऊं लाग रही सै प्रवचन देण मन्नै। आज सत्संग में जाके आई होगी तू। सत्संग में म्हारे महाराज जी आए सुणावैं सैं। इब हम तो समझ रहे म्हारा तो पाकता खरबूजा सै, के बेरा किस टाइम टुलक जावै। अर बेटा थम तो इब गोभ सो जामती जणती, अर बेटा एक वो कलम नी लगा कर माली, थम तो एक कलम सो। अर बेटा थम बसाओ अपना। खरबूजा थाम हो रहे, थम बाजार में तै ल्यांदे क्यों ना, खा तो ल्यांगे। गोबर खा ले, ये जा दुनिया का होण लाग रहा, गर्मी थोड़ी सै। फिर तरबूज ली आंदी। तरबूज खरबूजा बराबर हो सै बेटा। अर देखे, फ्रिज में मत ना धरिए, फ्रिज में धरती ए पाणी बण जाओगा और वो थम सोचोगे ठंडा है, जहर सै किसे किस्म का। फ्रिज का खरबूजा खाइए मत ना। अरे छाया तो बणाई ले, अच्छी बात सै, मेरे कंडे नै दसवा देण दे। अरे डांगर रै, पशु रै, माणस कोई भी आ जाए, उसका कंडे गड़ जाए, बता। माड़ा सा भी लखण कोई नहीं, भाई अपणा बारणा साफ होणा चाहिए, दूसरे का चाहे किम्मे होता रहो। हे मेरे यार, के न्यू होया करे है। के बात होगी बाबू? अरे देखिए मेरे यार, ठीक सै ले खोरे करवा लिया, अच्छी बात सै, फिर आड़े खाट घालण का राह तो रह जा। सूल आड़े पड़ी है, देखिए, adjust। फिर उरा कड़े खाट घालोगे अपना, उरा कुछ है और की मैं कोनी, कोई और घाल ले। राह जांदा माणस हूँ बैठ जा। तो बाबू, इनकी नीम का सहारा जरूरी सै के? न्यू बता ना, इन्नै चिनाई लगा राखी है यार, थम उरा खाट घालोगे। मैं न्यू कहना बेटा, चिनाई ला रखी, अच्छी बात सै। फिर न्यू है, आड़े को साफ करवा दे तो खुद मिस्त्री खड़ा होने लाग तो इनकी चिनाई की पूरी होगी। अच्छा भाई, ठीक सै, तू बता, तू के सुणावै, तेरा नहीं सुणा। मैं तो किम्मे कोनी सुणांदा बाबू। किम्मे कोनी सुणांदा? के बात? किम्मे काम तो होगा जब बाबू धोरै आया है, ना तो भाई आजकल ये लाल लत्ता आली सी आवैं हैं, आगे देखिए बस बाबू गिरमा के तो कोई जरूरत ही नहीं होती। क्या है? और मेरे यार को धोरै बैठ जाया करो, बोल लिया करो, बतला लिया तो करो। बाबू मैं खेत में जाऊं जब मैं तो बतला लेऊं हूँ। भाई खेत में तो जाणा अच्छी सारी हाण या आमीन वाली बात करी जाओ थम भी। आमीन भाई, एक बात, आमीन भी तो मेरा है, आमीन के बिराणा सै मेरे यार। अर तू भी मेरा, तू के बिराणा सै। फिर बेरा कोनी, मैं तो थामनै सब नै दुश्मन देखूं। दुश्मन कोनी लागदा, तू जमा अच्छा लागे है। फिर मैं तो न्यू कहूँ था, अक बड्डा बूढ़ा माणस किमे कोनी चाहवै, अक दो घड़ी धोरै बैठ जा, बाबू के खागा, बाबू यो करांगे, वो करांगे, करणा तो हमनै है। तो म्हारी तो सलाह सलाह बस। हाँ, तो फिर थारे तै पूछण लाग रे, थारे तै। अरे यो तार तेरे हाथ में चल गया तो तू के करण लाग रहा है, हैं? खामखा टेटनस फेंक दे सुसरा नै, जरूरी है बात हाथ में ले। ये थाम उरे तो काम करण लाग रहे थे, मैं कहा के वो, तो यो आंखों में लाग जा, मैं कहा हाँ, तो ये कहूँ था मैं। हाँ। चलो ठीक सै। मैं तो एक काम आया था बाबू। के काम आया था? हम होवांगे न्यारे। हैं? हाँ। न्यारा होगा? आमीन तै कही थी, वो मजाक में टाल गया सारी बात। इनकी आपस में बणती तो कोनी। वा न्यू कहै है मैं घणा काम करूँ, वा न्यू कहै मैं घणा काम करूँ हूँ। ये तो मेरे तो समझ में ना आंदी, काम कौन सा करे सै? भाई, घर में काम होगा ना तो सारे करया करें, उसमें एक आदमी का तो ब्याह होया नहीं करे कि वो एक के करेगा। और मेरली माँ इन तै ज्यादा काम करे है, ये वा झूठी। भाई, तेरली माँ की बात तो या है कि हम सां सीर के दोनों आ गए, म्हारा आला काम ना गिणाया करो, हमें करां चाहे ना करां, म्हारा दोनों समझ ले भाई, ठेकरी घाल्या दूध सै, कुआ थ्या जा तो थ्या जा, ना टाल सै। म्हारा आली बात तो अलग सै भाई। हाँ, रही दूसरी बात इन बहुआं की, भाई देखे दुराणी जिठाणी है, काम तो बराबर का चाहूंगी, कौन सी भी घाट कोरा बने। हाँ, छोटनी बहू काम तो खूब करे है भाई, देखिए, या बात तो कहनी पड़ेगी। क्या का काम करे बाबू? बोल में तो रस कोनी। बोल बाल तो न्यू है, बालक सै, सुधर जाएगी आस्ते आस्ते। के न्यू कहा करें, अक याणा श्याणा हो सै, उसनै इतना ज्ञान कोनी होंदा, आस्ते आस्ते सारा ढाल याणा श्याणा नै ब्याह दी थी। थोड़े ब्याह दी थी, बालक के है, घणी बड्डी थोड़ा ऐसा कोई, हाँ, ब्याह पाछे न्यू होगी, या तो गड़बड़ मारे सै, अक बे छोरी ब्याह के ना अगला घर आएगी, बहू बनेगी, बस सब की तो बालक तो अपना घर नै राख लिया अगले। इतना बड़ा घर किसे का कोनी होंदा, घरां राख ले छोरी नै, तो राख ले, के तेरा भाण होंदी तो। तो बाबू फिर न्यू बता ना, ब्याह दी थी, तो इतना तो ज्ञान हो जाएगा यार, ज्ञान बिना ये मतलब ये थोड़ी ना अगले हम ब्याह देंगे अपनी छोरी नै। फिर एक काम कर ले, तू समझा के देख ले, तेरी कोनी मानदी। मेरी मान ना तो मैं इतनी थारे धोरै ना हूँ रे। फिर न्यारा हो पाछे के लूट ले, न्यारा हो पाछे तेरे गैल कसी पाड़े, फिर के करा दूं? कम से कम न्यू तो हो जाएगा, कोई बोलण नै तो कोनी हो रे। अच्छा, हैं? मतलब हमें दिखां हां ज्यां तै या बहू दिखै है। तेरे गैल कसी पाड़े, के करा दूं? काम की तन्नै भी कही गया। तो बाबू कम से कम न्यू तो इनके घर का नहीं बेरा पाट जाएगा, हैं? इननै पहला न्यू कही कि मन्नै न्यारा होणा तो न्यारा हो गया। अरे भी मेरे के लिए गाय करा तो फिर इसका बाबू तो बोलण जोगे हो जावांगे। मैं बताऊं बेटा, स्याणा माणस वो है, अगर रिश्तेदारी में बात ना जाण दे, अपने घरां सुलझा ले। इबे बैठे हां। रिश्तेदारी में तो ये भेजा बिना कोनी रहो बाबू। ना। बात सुण ले। कोनी भेजां। इबे बैठे सां, सुलझा लेंगे। इसी बाहर कोनी बात गई है, अक भाई थारा न्यू हो रहा, न्यू हो रहा, कोई जिक्र कोनी करता बाहर। हाँ, घर की घर में न्यू कार दो बासण खुड़क्या करे, थोड़ा बहुत चरचराट सा होणा चाहिए घर में। न्यू हाँ, दो बासण घर में ये तो न्यू लगा ले बाबू, सारा एक घर ड्राम हो रहे हैं, तन्नै कहने का मतलब ये हो रहा है ना। न्यू चल्या करे। अरे ये तो ये दो ऐसे हैं, म्हारे टाइम में मेरे इतने चाचा ताऊ और 8-8, 10-10 थे, सारे न्यू सीवे में रह रहे, तेरी माँ को घटी ने देखे दुर्मत पड़ी है, अनरा काम करे इन्हें। एक बात तो बाबू। हाँ। थारे धोरै आया, कोई फायदा नहीं। आमीन तै कही, कोई फायदा नहीं। तो फायदा नहीं मेरे यार, मैं न्यू कह दूं कि तू न्यारा हो जा, या सलाह दे दूं, लोग कह गए, पवन डूब गया, उठ बड़ा स्याणा माणस हो गया, छोरा न्यू कह न्यारा हो जा। और वो थारे बिना म्हारा के सै राम, क्या सर रहा है मेरे यार? तो हमने तो राख लेंगे। अच्छा, हमने राख लोगे ताम। ए, मेरे यार, रल मिल के बंधी बुआरी लाख की हो है। तो मैं कोई नहीं इन बातां में, न्यू चले रहा है घर में, घणी टेंशन को लिया रहे हैं। और उनको ज्वार का बीज लिया आगे। ज्वार का बीज, वो काल ल्याऊंगा बाबू। आज वो उसके धोरै गया था मैं, वो फिर न्यू ल्याया तो ना है, हूँ करण लाग रहा। आया ना सै तो भाई उसनै कह दे, न्यू को फालरी बो लेंगे रे डोक्या, तो सुग्गे ने खोला, फिर किम्मे कोनी सै। तो फिर आगला ल्या होगा जब भी तो ही आगला ल्या होगा, न्यू इतना एक काम कर ले, एक पालुआ उनका ले लिया। किसका? दादा रामफल का। रामफल का भाव तो कोनी पाओ ने। कोई नहीं, 100-200 रुपये महंगे लगाओगा, वैसे इतना ही भाई और भी क्या उनका। हाँ, वो तो सही, 100-200 में डूब लेंगे, नहीं तो कोनी ना। हाँ मम्मी, ठीक है, और तो सब के बताऊं, बस दुखी हो जाऊं। ये क्यों घाम इतना पड़ा है? हाँ, और तो बस ठीक ठाक। अंजलि, वो बर्तना की कही थी तेरे ती। रुक के करूँ मम्मी। हाँ बोल। बर्तन धोण की कही थी तेरे ती। तेरे हाथ टूट रहे हैं, तेरे पै कोनी धुते? तन्नू बेरा मेरे आसंग कोन्या। 6 महीने हो गए बस सुणते, ठीक ठाक खड़े हो गए भी, खड़े खड़े तो धोणे हैं बर्तन। हाँ, तो इतनी देर खड़ा ना रह जांदा, इतनी गर्म होण की जरूरत ना सै। हाँ, तेरे तो सांस फूल जाए कती, खड़ा ना रह जाता इस पे। तेरे तो मतलब 2 मिनट अपने घर का तो भी नहीं बात कर सकती। तने 2 घंटे हो गए होंगे यो फोन ठाए ने, 2 मिनट। हाँ, तो तू रिचार्ज करवा के देवे मने। तू बताओगी मैं किससे बात करूंगी, किससे नहीं? रिचार्ज क्यों कराऊंगी बेबे? रिचार्ज कराओ तेरा लोग, मन्ने ठेका ना एक तो ना कि मैं लेकर ना खा रही तेरा, आगे तागे जवाब देने की जरूरत ना है मेरे ते। तो मैं बहुत जल्दी रंग पलटे तने तो। जब कुछ काम करवाना, हाय अंजलि, हाय अंजलि, इब तू मेरे ऊपर झड़काओगी। तो आगे ताकड़ दिखाओगी तो कौन सुनेगा? मैं तो अच्छी प्यार तै बोल्या करती। मन्ने कौन सी अकड़ दिखा दी? वाह भाई वाह, इन्ना करके भी दो, फिर इनकी सुनो भी। अच्छा, तू तो ऐसा काम कर रही है, हम तो हाथे ना लांदे। माँ भी गेल करावे है और मैं भी करूँ हूँ। इसी तरह इमरजेंसी होती ना, तेरी तबीयत खराब होती, पीजीआई में बेड पर पावर ठीक ठाक है। ये मेकअप करने तो आ जाए, इतना रोज रोज सूट बदलने आ जाए। अच्छा, इब नहाऊं भी ना। अपना नहा धो के चंट बंट होके बैठ जाओ, काम तेरा बाबू करेगा अड़ै आके। तेरे इतनी एक गाड़ी लंबी जुबान लाई राम ने, दिमाग क्यों ना दिया थोड़ा सा, काम आ जाए रे। दिमाग तो मेरे में बहुत है ना, खाट में पड़ी पड़ी सड़ै अर बेरा लाग जा ना, मैं करके देऊं तो इन्ने। हाँ, हाँ, इस घर का पूरा ठेका तो तू ए ठा रही सै, हम तो फद्दू में हांडां सां। तो करे के है तू? नू बता दे, नया चीज करूं मैं। मैं करदी क्या तो कोन्या, मन तो दिखती मैं करूं सूं। ओहो, बैठे बैठे सब्जी काट दी, आराम तै बात बना ली, फोन चला लिया, ये काम हो तेरे। बेबे, फोन चलाण का काम तो तेरा ही है, मेरे धोरै तो फोन है भी कोनी। तेरा जेठ कोई आवे है, जब चला लूं हूँ थोड़ी घणियाण, उस पर तेरे रोने पड़ जा हैं। मेरे ते तो बात बताओ मत, तेरी सलवार भी मैं धो के देऊं, और के कहोगी मेरे पे? बस, बस, कोई सुन लेगा ना तो साही दे जाएगा अक म्हारे भी लत्ते धो के जाइए। तो साची बात तो कड़वी लागे करे, दो हूँ सारे कुणबे के, छोटी हूँ तो इसका मतलब नू ना तुम रेल बना कर रखोगे, ब्याह कर के आ रही होंगी, भाज के ना आ रही। हमने तो किते तेरे जहाज उड़ा राखे, कौन सी रेल बना राखी सै, ठीक ठाक खड़ी सै। अरे एक काम फालतू कर दे ना तो बिजली ना पड़ती तेरे। जेठ तो फालतू तनखा लेवे राहुल, और काम भी सारा मैं संभालू, खर्चा भी हमें चला रहे, फिर भी तने बात आ रही है। अच्छा, ये भी इस चीज का भी घमंड आ गया कि तेरा फालतू की तनखा ले है। आओगा क्यों ना? सारी तनख्वाह माँ ने देवे है, और के मैं रखूं, अक तू रखे? तो मेरे तै ना देता, मेरे के ना काढण की जरूरत ना सै, माँ ती देवे ना, तो माँ के उलझ ले। या फूल के है। इतनी फूल को हो रही है, पल रोटी तेरे तो भीतर में जाती होंगी, अगर मैं खाऊं। मैं तेरी ढाल जलदी कोन्या, खाओ बराबर का सै, इतना ना लागे ना, वो मेरे बस की बात कोन्या। तू मेरे गैल माथा मारण आई थी, इब इतनी बोल गई तू, इब कड़े तै जान आगी तेरे में, 2 मिनट तेरे पे बर्तन पे नहीं लाए गए। धक्के बुलावे है, बोलना पड़ेगा ना। मन्ने कोई शौक कोनी तेरे गैल माथा मारण का। तो मन्ने भी शौक कोनी, मैं भी अपना फोन पर बात करने लाग रही थी। इब बड़ी जान आ गई, सारी तबीयत ठीक होगी, तेरे शुगर बीपी सारे खिंडे खिंडे हांडण लाग रहे। ना तो तेरी आगे आगे सुनी भी ना जावे। मैं तो राजी सलाह नू कहण आई थी, बर्तन है थोड़े से मैं धो दिए। देख पर मन्ने ना बेरा था सिंक फसाए तैयार पाओगी। देख ले कदे गोडे मुड़ जा, पड़ जा आड़े, खड़ा ना हो जाता तेरे पे। हाँ बेबे, ये ताने मारने सीखे हैं तने, और सीख्या के सै? और फिर नू कहेगी, मेरे तो उल्टी बोला है। उल्टी बुलाने के तू काम करे है ना, मैं तो बड़ी राजी राजी बोलूं हूँ। इब बैठ जा आराम तै जाके, बर्तन धो लूं, रोटी पोणी है मन्ने, सर में दर्द करण आ जाए। फिर उए मान जांदी, आधा गाम ती तमाशे दिखाए बिना दीदा ना लगदा तेरा भी। बात सुन लो, गाल का काम सै, आराम तै बोलना है। और वो टिंगर कड़ै है रे? आंदा होगा। बोल ले उसने। आज तो इन घोड़ियां ने कती हद पार कर दी। गली में न्यू देखा खड़े खड़े, और मैं तो बोली ए कोनी, मैं कही न लड़े लेण दे। ठीक करया, तो नहीं बोली, नहीं तो सारा गांव ने सुनावे, मन्ने बेरा है। तो क्या करूं? वो आ गया। आ गया कह रहा है? हाँ भाई, के बात? ये बताओ, किस बात का रोला है थारा? हैं? एक काम ने देख के ने, काम ने देख के घुळ्या करा है के? काम तो माणस का कर्म हो सै। उसने के कहा, इसने बता ना बापू। मैं सारया ने कहण ला रहा हूँ, इसने एकली ने क्यों कहूँ? हाँ भाई। महंगाई तो अकेली कर रही सै। अकेली कोनी कर रही, एक हाथ ताड़ी कोनी बाज्या करे है। किते ने किते भी मरोड़ दिखाओ बाबू इबे। अच्छा है, दुश्मन हो रही हूँ ना सबकी तो। ए, चुप हो जाए। भी देख लो इसका बोल। बेटा, मैंने पहले कही थी, अक आराम तै बोलना सै। या ही तो बात सै ना। तो बाबू, इस घर में जायज बात भी हो सके। सबकी ना बेटी, मैं हूँ कि मैं भूंडी लागूं। यो ए तो बोल चढ़ा दे, यो ए तार दे। या समझा दी थी, मैं कहा, बेटी, तू बड्डी सै, और जितना चुप रहा जा, उतनी रहिए, फिर तेरी जबान बड़की कोई नहीं बेटा। सुन मेरी बात, इस बहू ने कह है जबान बड़की कोनी है, या मानू तेरी बात, अगर इसकी जबान बड़की कोनी, फिर एक बात और यार, काम एक आदमी का बै कोनी यार, सारा काम एक करेगा, सारे मिल बांट के करया करे हैं। कितना काम सै? क्यों? पां कै बांध के मार दूं इन्ने, काम एकली करया करती, तो और आज भी करूं। ना मारे दे तो ढूंढ किसके गैल बसाओगी? तो फिर ये काम के ऊपर इनके झगड़े। तो इतनी ऊंची क्यों बोल रही है? तो कल कम कल कावरी। कोनी उठा। आज लग सुनो मेरी बात। चिड़ी ने खोखा नहीं था। बेटा चुप, बेटा मेरी बात सुन ले, तो घर घर का करे, मैं देखूं। ये टूणम टमका ना करया करे, इसे गैल प्लाट में जाया कर, जिसा बना उसा करवाया कर। इब या तो अगली बार जिसा बना उसा तो करे ले बाबू यार। भाई जिसा बनन ने की प्लाट में बाबू माँ जाण लग रही, थाम जाण लग रही, इसा के काम सै? दो बेटा, मेरी बात सुन, म्हारा आली कोई बात कोनी, तामे दुरानी जेठानी सो, थारा मना फर्क आ जाए 1 मिनट में। ठीक सै, इब ये न्यारा होण की बात नहीं हुए तो आई सै, अक तो रहे घरां, अर या खेत क्यार का करे सै। बेटा, मिल के जुल के हाँ, मिल बांट के काम करोगे तो अच्छा लगेगा, है ना? बोल बतलाए काम करया करे। और तेरे ती बताऊं एक बात बेटा, स्याणी, घरां घणा रहण में या देही भी खराब हो सै। क्योंकि थोड़ा बहुत काम करे, हाला डुला आदमी ठीक रहा करे। स्याणा, मैं मुंह पै कहूंगी, इसके बहानाबाजी घणे चाल। आड़े बेरड़ लड़गी, आड़े यो तो तैया बैठ्या सै, या बाहर भीतर का काम कर ले, या न्यू कह है, तेरा घर का भी ना होता, ये भी न्यारी कर दे दोनों ने। सुन मेरी बात, न्यारा करना कोई समस्या समाधान कोनी। ये बहू सारा काम करे है और काम करने कदे किसी ओट्या कोनी करे है। इसमें या एक कमी सै। और बेटा तेरे में भी कमी सै, तू काम बतेरा करे है, फिर करया करा खो दे है बोल का कारण। थोड़ी मीठी बोल्या कर, राजी राजी बोल्या कर, न्यू के सारे ने खा पाड़ू। भाभी ने काम थोड़ा करती हो, पर बोली में तो रस आदमी का है। अंजलि, बेटा, मैं तन्ने समझाऊं, तेरा धर्म का बाप सूं मैं, बोलण का कोई डर कोनी, अक्सर की बात तू भी कह सके है। मैं तेरे ती न्यू कोनी कहंदा चुप रह, जब तन्ने किमे गलत लागे तू कह दे, अक बाबू मन्ने यो काम गलत लागे है, यो ना करो, तेरे गैल लाग के हम भी करवावां, एक और काम सै तो। पर बाबू, घर में माँ रहवे, माँ ने दिखनी चाहिए चीज, बड्डी वा है, उसने समझनी चाहिए। देखा? बहू या बात ठीक है, बड्डी स्याणी तो है, तन्ने सारा परिवार बांधे राखणा सै, या स्याणी बात लगी, वरना बहू की गलत बात कोनी है। माँ एक ने तो गाल या तो मैं सोचूं, हाँ। भांडा ही मेरे ऊपर फूटेगा। अरे तो भांडा फूटण की बात कोनी, बात ने सोच्या करे दिमाग ते, आड़े ते सोचे। और जब बोल्या करे तो वो खामखा में एकदम शकर जाए, इस बहू ने के कही है, सोची दिमाग ते तने। इसने या हाँ, तू के कहना चाहो, डट जा, इसकी भी सुन ले एक बार। एक जोटा है, उफणन लाग रहा है। बाबू, ये बोल के भूंडी हो जाए, काम तो सारा करे इनसे। अरे इसने देख ले, मीठी तो घणी बोले से, फिर काम थोड़ा करे या। हाँ बाबू, या बात तो ये ठीक कहे है। आगे तो मैं भी ध्यान रखूंगी और बराबर का काम कराऊंगी इसका। हाँ, देख्या, न्यू समझ में आ जाए तो बढ़िया है ना, काम हो जाए। बेटा अंजलि, तेरे समझ में, हाँ बेटा। मैं भी सारां तै गलती मानू, जिन जिन तै भी उल्टी बोल रूं मैं, आगे मैं भी अपने बोल पे ध्यान रखूंगी, उल्टा जवाब ना दूं। अरे भाभी, एक काम कर, तू दूध काढ़ ले, ठीक सै? ठीक सै। हाँ, तू गोबर का गिर ले। ठीक है। इसका हाथ का बेरड़ लड़ रही। अरे एक बंट ना, लड़न दे। अर तामे दोनों रे, तामे काम नहीं करोगे? हम घर ना पोछा बारी कर ले। पोछा बारी क्यों, सैनी काट ले जाके ना। काट लूंगा। खड़ा हो ले। तो एक काम कर बाबू, एक काम, इसने भेज दे ठीकरा घाट ते। वो फैक्ट्री लगवा रखे ना इस तरह, भेज दे इसने, और रुपया लगवा रखे बेकाम का। अरे तो डांगरा ना जोहड़ में लिटा लिया एक बारी। मैं आपे लुटा जाऊंगा। अरे इब फैक्ट्री खोल लो मेरे यार, इब तो जो को कर लो। मैंने कहूँ दो जामे, एक भी बड़सर कोनी जामे है। हमारा स्वाद ले रहे सैं। ले रहे हैं। न्यू नहीं उठ के ना कुछ कर लिया हम। वो नहीं करता।